सा रे गा मा पा धा नि सा सा नि धा प मा गा रे सा. सा सा रे रे गा गा मा मा पा पा धा धा नि नि सा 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 नि नि धा धा प प मा मा गा गा रे रे सा सा. सा रे रे गा गा मा मा पा पा धा धा नि नि सा सा नि नि धा धा प पा मा मा गा गा रे रे सा. सा गा रे मा गा पा मा धा पा नि धा सा सा धा नि पा धा मा पा गा मा रे गा सा. सा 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 रे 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 गा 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 मा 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 पा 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 धा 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 नि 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 सा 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 नि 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 धा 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 पा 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 मा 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 गा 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 रे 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 सा सा सा. सा मा रे पा गा धा मा नि पा सा सा प नि मा धा गा प रे मा सा. सा रे सा गा रे मा गा मा गा पा मा पा मा धा पा धा पा नि धा नि धा सा सा नि सा धा नि धा नि पा धा पा धा मा पा मा पा गा मा रे गा रे गा सा. सा रे रे गा मा पा मा पा धा पा धा नि धा धा नि सा नि सा रे सा नि धा नि धा पा धा
म ग म ग रे ग रे सा रे सा नि सा. सा रे सा गा रे सा रे गा रे मा गा रे गा मा गा प मा गा मा प मा धा प मा प धा नि धा प धा सा नि धा नि सा नि रे सा नि सा गा रे सा नि धा प मा ग रे सा. सा रे सा गा रे गा सा रे गा रे मा गा रे गा मा गा प मा गा मा प मा धा प मा प धा नि धा प धा धा सा नि सा धा नि सा नि रे सा सा गा सा रे धा प मा ग रे सा. सा रे गा सा गा रे गा मा गा मा प मा प धा प धा नि धा नि सा धा सा नि सा रे नि रे सा नि धा प मा प मा ग रे सा. सा रे रे गा गा मा मा पा रे रे गा गा मा मा पा पा धा गा गा मा मा पा पा धा धा नि
mama papa da da ni ni sa, sa sa ni ni da da papa ma, ni ni da da papa mama ga, da da papa mama ga ga re, papa mama ga ga re re sa. Sa re ga re sa re ga ma ga re ga ma pa ma pa dha pa ma pa dha ni dha pa dha dha ni sa ni sa re sa ni sa ni dha ni sa ni dha pa dha ni dha dha pa ma pa dha pa ma ga ma ga re sa re sa ni sa re sa. Sa re sa pa re ga re dha ga ma ni ma pa ma sa ni sa ma ni dha ni ga dha pa dha re pa ma pa sa. Sa re ga ma re ga ma pa ma pa dha pa ma pa dha ni dha pa dha ni sa ni dha pa ni dha pa dha ni dha pa ma dha pa ma pa dha pa ma ga pa ma pa ma ga re ga ma ga re sa. sa ga re ga sa re ma ga ma re ga pa ma pa ga ma dha pa dha ma pa ni dha ni pa dha sa ni sa dha sa ni sa dha pa ni
माधा पधमा पा पा म प ग रे म ग म रे सा ग रे ग सा